तो भाई जी, थे लुगाई को ऑपरेशन कराणा को कह के मेरे कने पीसा ले गया। बिंगे बाद में थारे दो टाबर और गया, ने तो हाल तक थे ऑपरेशन करवायो और ने मेरा पीसा मोड़्या। अरे तो मोड़ता तो जद नी, जद पीसा जोड़ता। ऑपरेशन सही बैठ्यो कोनी, जद ही तो दो टाबर और हो गया। पीसा से लाग गया जापे में। के बताऊं यार, पीसो तो हाथ में ठहरे ही कोनी। अरे तो थे कठे ठहरो, पीसा तो जापा हूं धापो जणा ठहरे नी। मन्ने बेरो कोनी, मन्ने मेरा पीसा ल्यागे द्यो, चाहे काले चोर कने ल्यागे द्यो। अरे थे मेरी बात तो सुणो। पहली थे मेरी सुणो, मेरे बा सोने आली बींटी के ठा किन गमगी, ले दे गई तो ही तो सिणगार हो मेरे। अरे तो चमकूंगी, कुण सो कोई हाथ मूं काढ़ के ले गयो, अठी नाख दीवली, तू जा बो दर्पण ल्या। दर्पण? अरे दर्पण क्यांगो जी, म्हारे गुरुदेव री बरसां की तपस्या रो समर्पण। क्यांगो समर्पण? मन्ने तो थारी बुद्धि फिरगी लागी। खैर, मांग तोड़ां को चक्कर ही सही है। आच्छा आच्छा का दिमाग खराब हो जावे। अरे कोई बींटी बिछोड़ी और है तो मन्ने तो ल्या दे, जो मैं तो मेरे हिसाब पर कोयलो फेरूं। ल्यो। ए दर्पण महाराज, म्हारी छमक छल्लो री बींटी बताओ ना, सोने री खट गई। ले, कर ले बात। मैं तने कह्यो ने, अठी पड़गी हुली, बी बकलड़ी ठाण गया मांय तो नीरी जणा पड़गी। जा जल्दी सी नी बा बकलड़ी पैर ले ली। जा। मैं तने कह्यो ने बड़लाल जी। ल्यो जी, थे तो फेरो म्हारले हिसाब पर कालो कोयलो। बींटी रो के है जी? बींटी तो सगा और करा देसी। मन्ने तो इसो काच लाधे कोनी ढूंढ्यो ही। मन्ने तो काच चाहिए। काच नी जी, दर्पण है। हाँ, हाँ, थारी गुरुजी री तपस्या रो समर्पण। और म्हारो हिसाब? हिसाब के है जी, हिसाब नक्की है आपणो। नक्की नी है तो मैं कर द्यां, 2-1 हजार रुपया ही काच का ज्यादा निकले, बे दे द्यो। हाँ, हाँ, रुपया दे दे। हाँ। ए ल्यो सा। ठीक है सा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हे सोन मिंगण जी महाराज, ऐसा बकरियां बेचता रहा। जय हो। ले, खड़ी के देखे, ले जा। हाँ। राम राम दोस्तों, तो वीडियो कुछ ही देर में चालू होण आळो है। बीं ऊं पहली मैं थाने एक जरूरी बात बता दूं, जियां कि थे सगळा थारे फेस ने लेके चिंतित रहो, जियां कि म्हारो फेस गोरो होणो चाहिए, ई पर एक्ने और पिंपल नहीं होणा चाहिए, और बी खातर बहुत सारा प्रोडक्ट भी यूज करो, जियां कि face wash, cream, face pack आदि, लेकिन बांगो रिजल्ट के निकले? जीरो। तो आज मैं थाने बताऊं मुस्टेज के ई प्रोडक्ट के बारे में, जको थाने गोरा और अट्रैक्टिव बणासी, क्योंकि इंग अंदर है ग्वार पाठो और बहुत सारा नेचुरल ऑयल, जका थारे मुंह के अंदर जाके थाने गोरो निकाले और अट्रैक्टिव बणावे। अब मैं थाने बताऊं कि इन यूज कियां करनो है। मैं बताऊं कि इन यूज कियां करनो है। बहुत सोरो है, थाने बस 2-3 बूंद लेणी है हथेली पर और मुंह पर लगाणी है, 2 हूं 3 मिनट तक राखणी है। 2-3 मिनट होगी तो अब आपां फेस वॉश करांगा, जियां कि मैं यूज करूं मुस्टेज को ओशियन फेस वॉश। इन मैं काफी बार यूज कर चुक्यो हूं और इनकी बहुत ही प्यारी खुशबू है और जितनी भी बार करूं मन बहुत फ्रेश फील हुए। ए दोनों प्रोडक्ट थारे फेस के लिए बहुत ही बढ़िया है, आन जरूर यूज करो और डिस्क्रिप्शन आरी लिंक हूं थे आन घरे बैठे ऑर्डर कर सको। राजू भैया, जांता ही बैरी को सीधो डोरो ही करनो है, मुंह तो लागे ना ना, मुंह लागे ऐसी मीठी दे है कि साम लगी सीधी कीड़े ही लागे। अरे तू मन ना सिखा रे, मेरा ऐंठड़ा ही तो चूड़ है तेरे। अरे इसी कीड़ियां आगे लक्ष्मण रेखा खेंचनी मन अच्छी तरह आवे हाँ। अरे मैं तो इतो ही कहूं के तातो कुओ तालवो बाळ दे। अरे जका आदमी फूंक मार बाड़ बाळ दे नी, बे आदमी ताते कुए कोन रिया करे। भाया, मेरे तो तेरी लिखणी समझ में कोनी आवे। वो सोन बिंगण जी को नाम ले लेके दो बार तो कान कतर दिया। अरे आई तो, जत्ते लूण तू न्हायड़ो है नी, बत्तो लूण मैं खा गयो। और अगर जे घी सीधी आंगली नहीं निकले नी, तो डब्बी ने बोबर में दे देनो चाहिए। हाँ, तू अठे रोटियां चोपड़न को जुगाड़ करबो करे, बुन बो आपां ने चोपड़न को जुगाड़ करबो करसी। अरे ना रे, अब कहना बियाणे सो जादू तो मने कोनी आवे, पण अब देख तू मेरो जादू, जादूगर गोगा के भी जोबा नहीं आज तो। भाया, तू डायलॉग तो जोर का ही मारे है, देखां गोगा के जोबा आवे, वो आपणे धोबा दे दे। अरे तू गेलो हो गयो के? तेरो पण वशीकरण कर लियो के जको तू इसी मनुष्य मनुष्य बातां करे? भाया, मने डर लागे बिंगो, गईवाल की आंख्यां में शक्ति है। सामे जे लूण रखेड़ो है नी, बिंगी मिश्री बणा देवे, इत्तो मीठो बोले। अरे इसी मिश्री मेरी घणी चापड़ी है, बचपन में मिश्री को ही शौकीन हूँ मैं। और जकी शक्ति हूँ तू डरे नी, आज देख तू, बी शक्ति ने जे बोरी में नी घाली है, तो मेरो नाम राजियो कोनी। हाँ। के है? नयो नाम सोचूं। बड़े कोनी किधर? राम राम भाभी जी। राम राम देवर जी। अरे के राम राम करे है? काम की बात करनी। थारे कोई छोटी बहन है? कर ली, नहीं कर ली, आ ही काम की बात है। हैं, नागू री बाजी कठे? जी बे तो घरे कोनी। आ ले अबे। अभी जके है, जे हुंता तो 5-25 बांगे फांती आ जाता। मतलब है? मतलब ओ के छोटियो भाई जकी आ शक्ति लेर गयो नी, ईं उण कीं चमत्कार कर दियो। चमत्कार तो भाई जी भी करे करे, मैं तो आप बांने देख के सीख्यो। जी इसो के चमत्कार हो गयो जिको 5-25 देण आ गया? अरे देण नहीं जी, मैं तो बाने लेण आया। अरे छोटे भाईड़े ई लाठी हूँ आपणे जोरू राम जी जोरी आले लाडेसर छोरे ने जीवतो कर दियो। जण बां कह्यो म्हारे इतनी संपत्ति को ओ इकलौतो वारिस हो, जे म्हारे ओ ही नहीं रहतो तो म्हारे तो डूंगर सूना हो जाता। फेर बे राजी हो गया, कह्यो भाई कीं न कीं मांगणो पड़सी। जणा मैं सोच्यो, मैं के मांगां? हाँ। भाई, भाई जी की वजह हूँ यो करामात हुई है, जब भाई जी को हिस्सो बणे, बांने सागे लेण आया। हाँ। तो हालो, होचो कांई हो भाई जी, नागौरी तैयार है, हालां। तो बे कानी भाई जी घरे कोनी। हाँ, तो घरे कठे हो, मैं तो साधना में हो। सोन मिंगण जी महाराज री आराधना मांयने हो। तो मैं सोन मिंगण जी महाराज आया ने कह्यो, नागौरी, तू अठे कांई करे? बारे जा, दो भोळा आदमी आयड़ा है। ओ, तो सोन मिंगण जी हूँ तो म्हाने ही बात करनी। के करां तो महाराज को चमत्कार ही निराळो है, म्हारी तो जिंदगी बणन लाग री है। अब तो थे नी होता तो ओ सौभाग्य म्हाने कठूं प्राप्त होतो। आ तो कांई बात कोनी जी, सगळा आपरे नसीब रो ही खावे। मने तो कांई करणो है पिया रो, या तो महाराज री मेर है, तो महाराज ने समर्पण कर देस्यां। चालांगे तो, इसा मौका बार बार कोनी आवे। हाँ, हालां, हालां, मैं कुछ ले लूं अंदर से पीहा घालण वे, थे भी तो बोरी लेन आ गया। आ तो पीसा भी कोनी है, थार जिस्या भी है। मतलब? अरे मतलब ओ के आ बोरी तो चमत्कारी है, ईंगे मां आदमी को भविष्य दिखे। भाई जी तो मालडी सी बात करो, बोरी में ही कोई भविष्य थोड़ी ने दिख्यो, धान बाजरी तो हदा ही देखी, भविष्य थोड़ी ने दिखे। ल्यो, मैं कह्यो ना मन्ने कोनी, थारे मन्ने कोनी नी, कोनी नी, देखो ही मां, देखो। थे भोळा आदमी हो। देखो थे। कांई बात करो, ईमें अंधेरो है। अरे गौर हूँ देखो। देखसी हो, देखसी। अरे हाचे अंधेरो है। अरे थोड़ो सारी जिंदगी में अब अंधेरो ही है। अबे भाई जी छोड़ दो, भाई जी। आ गयो। अबे थारी नागौरी गांव भाई जी, हम छोड़ दो नी। अबे भाई जी, मैं म्हारी गलती रो पश्चाताप करण लाग रह्यो हूँ। थारा पिया वापिस लौटा दूं, पिया ले लो भाई जी, छोड़ दो। अरे, जे पीसा हूँ पश्चाताप हुंतो नी, तो हरिद्वार में इतनी भीड़ कोनी लागती। भाई जी, ये छोटियो तो मोह माया तागेड़ो है, थे कोई ले दे के लिपटाओ नी। अरे आंगली हूँ न्यारा थोड़ी वे, ईंगो भाई तो बस मैं हूँ। अरे तैं बता पाप के थोड़ा करिया, अब बता तेरे पापां हूँ घड़ो काठो भरीज गयो। जे वो धरती पर फोड़ां, तो धरती पर बता पाप ही पाप कोनी हुजी के। ई वास्ते तने कुआं में रेड़ां, ले मजा कर। ले अरे हाथ घाल। रुको, रुको, मेरे काम री बात तो थे नहीं सुनी, अब थारे काम री बात तो सुन ले नी भाई जी। ना, ना भैया, मीठो मलेच्छ है, कीं न कीं सोच के ही बोले। मैं तो कहूँ घेर दे, घेर दे। चुप रे, छोरा जद रो आने भड़काण लाग री है। ए भाई जी तो निर्दयी नहीं है, ए भाई जी थे सुणो, कांई टाइम हो री है? 4:45 हुई है। ओ हो हो हो, घोर अशुभ भाई जी, थे मने पूळ पर मारण लाग रिया हो। ईसूं तो मैं सीधो नरक में जाऊं। और रात म्हारे सपने में म्हारा दादो जी आया, अन बे कह्यो, बेटा धरती पे जितना पाप करना है कर ले, मैं आप नरक री बरंडी माथे बैठे हूँ। तो? तो कांई, जे नरक में जगह नी मिली नी, तो अठे भूत बणेड़ो हांडूंला। अन जद तक थारा दोनां से बदलो नी लेऊंगा ने, तो मोक्ष नी मिलेला मने। तो अबे? अब एक उपाय है। के? मने पतो है, थाने रीस करड़ी आयेड़ी है। अन थे मने मार तो छो। पक्का। तो मारनो ही है तो सवाई पर तो मारो, सीधो स्वर्ग जाऊं मैं। और आ ही मेरी आखिरी इच्छा, समझ ल्यो। आ मेरी आखिरी इच्छा है कि मैं कोई भी आखिरी इच्छा पूरी करूं। तो थे भी मेरे हाथे कुएं में कूदोला कांई? अरे ओए, ज्यादा मुंह ना लाग ना माछर हुयो। बियां थारा सोन मिंगण जी एक काम बढ़िया कर गया। कांई? के बे मर गया। अरे यार, मरणो याद आयो, भूख मरण लाग रिया। अरे भूखे पेट तो भजन ही कोनी वे। ओ तो पड़्यो पुन है, कदी यार कुआं में रेड़ द्यां। कमा लिया वो तो। चाल कीं खा। अच्छा। अरे, तू ही कीं खासी के रे? हाँ भाई जी। ले, और खासी के? भाई जी, भाई जी, ये कोनी फंसे जाल में। अरे कोई है कांई? क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा? 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला, इस जगत सराय में रहना 2 दिन का। अरे बचाओ म्हाने। अरे बचाओ रे कोई, बचाओ। अरे बचाओ रे कोई म्हाने। जय हो। ए पान मेथी वाले। वीडियो किसोक लाग्यो लाइक करया, कुण सी चीज सबऊं बढ़िया लागी बींको कमेंट करया और ज्यादा हूं ज्यादा शेयर करया। नेक्स्ट एपिसोड बहुत जल्दी आ रियो है और मुस्टैच का प्रोडक्ट घरे बैठे ऑर्डर करो, डिस्क्रिप्शन आरी लिंक हूं।